मछरी, वो पानी में ढिल जाए, पानी गंदगी साफ कर देथे। ये दूसरा सूरा। तीसरा सूरा स्वयं सूरा, जेन ढिल के पूरा परिया साफ कर देथे, है नी ना? अउ चौथा सूरा मनखे, हाँ, चौथा सूरा मनखे, जे तीनों झन ला साफ कर देथे। गलत कहा? पहला सूरा कुकरी, जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी, जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा स्वयं सूरा, जे परिया साफ करथे, अउ चौथा सबसे खतरनाक सूरा मनखे, जे तीनों झन ला साफ करथे। न कुकरी बाँचे, न मछरी बाँचे, न सूरा बाँचे। अब सोच के देख, इतना घटिया हमन हन, तेमा रामायण सुनत हन, थोर बड़ बात हे। हमन ले तो सूरा मन हे कम से कम बिचारा मन, काकरो घर के लद्दी भर में जाथे, काकरो न चोराए नहीं, ढोराए नहीं। ये भगवान ला पाना हे एक भाव, कैसना? निर्मल मांजन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल मांजन सो मोहि पावा, मन साफ होना चाहिए तो देवता मिलही, लेकिन नहीं, हमन बड़ा कपटी, ये 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार अउ सबसे घटिया कोई हे त मनखे। बोले कैसे? हार्वेस्टर लेथे दूसरा हा, ट्रैक्टर लेथे दूसरा हा, टेंशन हो गे पड़ोसी ला। गलत कहा तो? हार्वेस्टर लेथे दूसरा, ट्रैक्टर लेथे दूसरा, टेंशन हो गे पड़ोसी ला। तो मैं ये कहथों गा, वो ट्रैक्टर लेत ना या हार्वेस्टर लेत ना, चार ठन लेत ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हार गांव मड़ई होथे, काली हे का? एक काम करना, पड़ोसी का चार हार्वेस्टर लेना, तुमन घोटवानी मड़ई घूमना अउ घूम घूम के नहीं चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाले ना, ले लेकिन कहीं नहीं होय। चार पांच ठन पोकलेन ले लेबे, ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुए जाही नहीं, अपन पोकलेन निकालना अउ निकाले के बाद ओकर खेत के रद्दा में गड्ढा खन देना, सारा रहा पीली पीली जा, ना रहेगा बांस ना बजेगी। इतना कपटी हमन, हमर मन ले अच्छा गरवा मन हे, जे गरवा पेरा खात हे ना, अउ पेरा खात के गरवा के पड़ोसी घर के गरवा के पेरा खात चल दी ना, कुछ नहीं कहा। Come on brother, let's go। ये गरवा, अउ हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रहन देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। ये हमन ह। अब अतका पान प्रवृत्ति वाले मन हमन देवता मानथन, अउ जानथस हमर मन म का लिखे हे? बड़े भाग मानुष तन पावा, त काला पावा? आनी बानी के खावा, अउ सांझ में तन थोड़ा थोड़ा लगावा। चलत हे धुन बन बन, तो वो देवता मिली, बोला, तीन काम नहीं मिला है। हाँ, वैष्णव संगत के कौन? लक्ष्मी, तो लक्ष्मी अपने मुख से कह रही है, तात स्वर्ग अपरग सुख, दुनिया के सात स्वर्ग हो या सात पताल हो, सारा सुख ला अगर तराजू के एक तौल में रख दिया जाए, तराजू किलो पर पहली आए, पहली मरार मन ह गांव में साग भाजी बेचे ल आतिस ना, त तराजू रहय, एक डाहर एक ठन पलरा, एक ठन एक डाहर पलरा, त ओ तराजू म ना अइसे कांटा लगे रहय बीच में, जे डाहर झुकी ते डाहर जादा भारी, अइसने रहय का? ओ कांटा अभी भी होही कई ठन जगह मन में, त एक डाहर ना किलो बट, अउ एक डाहर साग भाजी। अच्छा, इही किलो बट में संसार के सारा सुख ऐश्वर्य सब ला एक डाहर रख दे, अउ सत्संग के सुख ला एक डाहर रख दे, त दोनों के पलरा म काकर पलरा भारी रही? सत्संग के सुख। काबर? सत्संग में सुख मिलथे त प्रैक्टिकल करके समझाओ, सत्संग में सुख कइसे मिलथे? जइसे जतका कन बइठे हो, एक छेव से लेके एक छेव तक, जेकर जेकर ध्यान मोर कोती हे, जेमन मोर बात ल सुनत हो, समझत हो, मोर डाहर देखत हो, एक बात बताओ, जतका देर के बइठे हो, ततका देर के घर के टेंशन होवत हे का? ए दतरिया के? नहीं होवत हे। अतकिया का? नहीं होवत हे, त तुमन सुख पात हो अउ टेंशन लेना ही नहीं। त एक ले उठ अउ गली में किंजर के देख ले, तोर दिमाग में सारा टेंशन। अरे गोलू पापा का इतनी का है वो, नहीं खा के खवा का, ये टेंशन है। तो जो टेंशन ला दूर कर दे, ओकर नाम सत्संग। जे सुख मिला दे, वो सत्संग। अउ ये सुख ला पाए बर दुनिया वाले मन अंते तंते भटकत हे। कबीरदास जी महाराज के एक वाणी, कस्तूरी कुंडली मृग बसे मृग दौड़े बन माही, ऐसे घट घट राम है दुनिया देखे नाही। वो अज्ञान मृग ल देख, जे हिरन के बीच पेट म, ओकर नाभि म कस्तूरी नाम के सेंट छुपे हे, लेकिन वही सूंघत सूंघत तो जंगल खोजथे, मिलबे नहीं करे, लेकिन ओला ये नहीं मालूम कि मोर पेट में वो इत्र हे। वइसने हमू मन घट में देवता बइठे हे, अन्यत्र अंते तंते घूमत हन, अउ ये घूमे के चक्कर में ना अच्छा अच्छा इंसान अपन जीवन में समय बर्बाद कर चुके हे। कोन जानथो भगवान? मैं बता, भगवान कदे सबसे बढ़िया भगवान आपके जीवन में अगर कोई मानना है, दरवाजा खोल के देखना, घर में जाना, एक सियान दाई बैठे होही, एक सियान बाबा बैठे होही, दरवाजा ल खोल के देखना, वो सियान दाई अउ सियान बाबा कोन हे? इही कलयुग के भगवान हे। अउ ये कलयुग के भगवान, जेला कलयुग के मनखे मन अतका बांट दिस, अतका बांट दिस, जेकर कोई सीमा नहीं हे। अउ बांटने वाला खेत खार बांटिस, बांटने वाला घर द्वार बांटिस, बांटने वाला गाड़ी मोटर बांटिस, बांटने वाला बर्तन भांड़ा बांटिस। आज के समय ये हे, दाई एक महीना तोर कर खाही, बाबू एक महीना तोर कर खाही, दोनों बांट दिस। मैं कभू कभू सोचथंव, 2050 में अइसे मत हो कि दाई के मुड़ी तोर कर अउ दाई गोड़ मोर करके बीच में क्यों बांट दिस। तो भरोसा हे नहीं? जानथव दाई ददा कोन हे? कोनो कवि कहे हे कि माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती है। माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की बददुआ यूं ही टाली नहीं जाती। अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ, अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ बर्तन मांज कर पाल लेती है संतों, पर कलयुग की विडंबना को देखें, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती। और हम रामायण सुनने बैठ जाते हैं। एक एक सोचन, ये जनरेशन बिगड़िस ना, त कई झन महतारी मन कथे, भैया तुमन रामायण पढ़थो, हमर लइका मन बिगड़ गे। तो बिगड़े नहीं हे, तुमन बिगाड़े हो। तो संगी साथी में बिगड़ गे कथे, नहीं, इंसान संगी साथी में बिगड़त हे, अलग बात हे, लेकिन ओकर बिगाड़े में सबसे बड़े कोई हाथ हे, त दाई अउ ददा। छत्तीसगढ़ी कहावत हे, जइसन जइसन दाई ददा, तइसन तइसन लइका, जइसन जइसन घर दुआर, तइसन तइसन खइरपा। माँ बाप अच्छा हे, लोग लइका एक नंबर। माँ बाप के आचरण में ठिकाना नहीं हे, अच्छा खासा लइका बिगड़ जाथे। अउ लइका पर बिगड़े के सिस्टम चालू होइस कबे कर ले, ये मोबाइल आइस हे, इही कर ले। ये सोच के देखन, पहिली के जमाना के दाई, अब के जमाना के दाई मन में कतका अंतर हे। लइका बिगड़े, बिगड़े, दाई बिगड़ गे। ये तो हमर सियान दाई मन बैठे हो, जेमा के साल होथे दाई? 50 ऊपर होगे तो ना? ठीक हे, अभी 6 वाले साल हो रहे तेला। एला, एला कहा, दाई ला। बीन दांत वाले ला, हाँ भैया। हैं? 60-65 होगे तो ला। अच्छा, जेकर जेकर उमर 50 साल ऊपर, तेमन हाथ उठा, चलो। माता मन से विशेष निवेदन, जेकर जेकर उमर 50 साल से ऊपर हो चुके, तेमन हाथ उठाओ। एक, दू, ए दाई तीन, ओ चश्मा वाले चार, ओ दोनों हाथ उठा दिस, मतलब वो 100 हो गए। मत टांग ओकर हाथ ला, ते काबर टांगत हस, स्टेपनी लगा सकते, खींचित रहे। मैं नीचे करो। ए मोर दाई मन ला कहत हूँ, दाई तोला टच चलाए ला आथे, टच मोबाइल आथे हो? कल टच वाले मोबाइल के नहीं आए, नहीं आए, नहीं आए, नहीं आए दाई। बेटा राग रे होते कहाँ लागे इसको? टच वाले मोबाइल चला जाथे? नहीं आए। बटन वाले को जब था, नहीं आए। ये कलयुग के जनरेशन के आखिरी माँ ये मन हा, जे माँ ला टच वाले मोबाइल चलाए ला नहीं आए। ये जनरेशन के आखिरी दाई ये, जे बटन वाले मोबाइल कोचके ला नहीं आए। पर हाँ, परिवार चलाए ला आथे। बहू कैसे चलाना है जानथे, एक बनिहार ला खेत में कैसे रिंगाना है वो जानथे, पड़ोसी संग कैसे गोठियाना है जानथे, मोर घर में सगा आए है तो कतका पान के लुगरा देना है तेला अच्छा तरीका से जानथे। नहीं का? बस हाँ, टच वाले मोबाइल चलाए ला नहीं आए। अच्छा, जेमन 50 से कम वाले, 45 वाले, 40 वाले, 35 वाले हो, ठीक है, उनसे निवेदन कर दिया, टच चलाए ला आथे? आथे नहीं, तुमन भूसा कीरा हो टच के। काला बोल भी। अब सोच, ये दाई ह टच मोबाइल चलात हे, ते लइका का दशा रही? लइका सुते रथे ना, दाई ह वो रोवत देखी दौड़त भागत आथे, लइका ना पाए नहीं, खिलाए नहीं, बड़े जान टच मोबाइल ला मड़ा कथे, "ले बेटा, टच कर।" अउ लइका टच करत हे, टच करत करत एक हफ्ता बाद वो लइका यूट्यूब में मोटू पतलू लगा डरथे, ओकर माँ खुश हो गे, पड़ोसी बता, "दीदी, हमर घर के गुड्डू एक नंबर ऐसे करथे वो, वाह, वो टच मोबाइल में यूट्यूब में मोटू पतलू लगा डरथे, जाना माना ओकर गुड्डू वैज्ञानिक बनी।" लइका टच नहीं, संस्कार दे, अब वो लइका तोर हाथ में है। हनुमान जी महाराज जैसे वो संत जिसने भगवान राम के काज करने के लिए, राम काज करबे को आतुर, वो राम काज करे बर निकले ना, दुनिया के सारा बाधा दूर कर दिस। मैं निवेदन करता हूँ प्यारे पीला बाबा के संग, लेकिन आखिरी भाव के संग जहाँ पहुंचे लंकनी मार खाइस, एके बार में किस लंकनी सुधर गे। प्रभु श्रीनगर कीजे सब काजा, विजय राम को सब राजा बजरंगी। राम नाम का धारण कर निरंतर में, और जाके जो काम करना है कर। तो ये जो खोजे ना, ये बजरंग बली पूछी खोजे हे, तेकर सेती पूछी खोजिस ना, ते लंका के नारी मन ला धोखा में टच कर डरिस हे, तेकर सेती आगी लगाए गे हे, आगी लगवाए गे हे, अउ काकरो का कहीं छट्ठी वट्ठी रही, तो वो चलिए आइए, छोटा सा भजन, और भजन के बाद इसमें से चालू हो गया, बोल श्री रामचंद्र की जय। सुन, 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 बोल श्याम रामचंद्र की, बोल शंकर भगवान की जय। कोनो गाँव बोरिंग पाबे, कोनो गाँव कुआं, कोनो गाँव बोरिंग पाबे, कोनो गाँव कुआं, जे ताले।